नमस्ते। त का हाल बा? हम आशा करब कि रउआ लोगन ठीक होगा। त आज एगो बात बता दी कि सतविक रिकॉर्ड एंटरटेनमेंट पर एगो गाना रिलीज भइल बा। ललटनिया ले ले आई आशीष यादव का बहुत धमाकेदार गाना बाटे। त रउआ लोगन सतविक एंटरटेनमेंट चैनल पर जाई और गाना के सर्च करी और दबा के सुनी। गाना बड़ा जमेदार बाटे, गाना बहुत मज़ेदार बाटे। हम अभी सुन के अली हैं, ले रउआ लोगन भी सुनी का गाना बाटे। आ एकर में म्यूजिक बनौले बाड़े पप्पू भाई और गाना लिखले बाड़े चिंटू राजा और श्वेता सरगम गाना के साथ में गईले बाड़ी और प्रीति तिवारी एक्ट्रेस बाड़ी गाना में। और गाना बड़े धमाकेदार गाना बाटे। त रउआ लोगन यूट्यूब चैनल पर जाई और गाना के सुनी और दबा के शेयर करी। गाना बहुत अच्छा लगल है तो सोची कि आप लोगन के अपडेट बता दी। अभी हमार चैनल भोजपुरिया भेज जानकारी के आप लोग सब्सक्राइब करी और शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। तो आज के लिए इतना ही। आने वाला वीडियो, हर वीडियो का अपडेट हम आप तक पहुँचाएँगे। तो हमारे इस चैनल को सब्सक्राइब करें।